जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित, अउ आप मन देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। संगवारी हो, आज मैं ह लेके आ हूं सग्गे भाई, भाई गोवर्धन अउ भाई नीलेश के नाचा तर्ज में मंगल भजन। अभी तक के कहानी में आप मन देखे हो बाबा गुरु घासीदास जी के सुपुत्र गुरु अमरदास जी के जन्मोत्सव अउ छट्ठी के कहानी। एकर बाद अब मैं ह लेके आ हूं बाबा गुरु अमरदास जी के जीवन चरित्र। त चलो आओ संगवारी, हमन ह सुनथन बाबा गुरु अमरदास जी के जीवन चरित्र। बोल प्रेम से बाबा घासीदास की। संत समाज। गिरजपुरी धाम। जय। भंडारपुरी धाम। अपने अपने माता पिता की जय। ये गांव के डोंगर की जय। संत समाज की जय। अपने अपने माता पिता की जय। ये कोन गांव रे नीलेश? हैं? ये कोन गांव हे? नमक बोरा। जा। इतना मार पड़ही नहीं। काबर? बने बने लेकर। का? ये निमोरा गांव हे भैया। वाह, निमोरा जी। कते का कहते हैं? मैं ओतका दूर सुन के आ रहे हों नहीं। हाँ। तब पूछेंव बीच में। हाँ। त नमक बोरा गांव पूछे रहे। नमक बोरा हे, नहीं लागे। का? निमोरा। निमोरा हे का? धन हमर भाग। हाँ। कि आज देख तो कोन गांव म हन? कोन गांव हे? निमोरा गांव म हन। अच्छा, निमोरा धाम में आहन गा। निमोरा गांव में आहन नहीं। हाँ। अब ये धाम बन। धाम हरे। काबर? काबर हे? आज अहो भाग्य। अहो भाग्य। कि आज ये दाई दीदी मन के दर्शन लगवा ले। हाँ। कैसे? धन तोर भाग भैया। हाँ। अउ धन मोर भाग। हाँ। सुनत हस गा? बता ना। धन तोर भाग भाई। हाँ। अउ धन मोर भाग। अच्छा। आज ये दाई दीदी मन के दर्शन ला पाए हन। ये जतका बैठे हे तेकर दर्शन ला पाए हन। है नहीं? आज इनके कोरा म आए हन। है नहीं? अउ ये पाछू वाला मन के भाग हे। का हो गए हे? चुल्हम गए हे। ध्यान नहीं हे, ध्यान। कैसे हो गए? मैं जानत हूँ, ध्यान ला बाद में बताहूँ ना। हाँ। तब अब ध्यान लगाबे नहीं। तब? तब ध्यान ला पाबे। हाँ। अरे, ओमन चुल्हम काबर गे? काबर गे? मैं बतात हूँ ना, सुन ना। कैसे? आए ततका बेला माइक ला सेटिंग करवा। वही बुद्धि में। ओला सेटिंग करवा। हाँ। मैं 3 में लेवल आ के चल दे। अरे, ओकर बर नहीं बलाए रे। ता? बाबा जी के भजन लगाहूँ। हाँ। अउ प्रेम के साथ गुरु भजन लगाहूँ कहिके बाबा जी बलाए हे। हाँ। ते काय कहत हस? कैसे? बाबा जी के भजन लगाबो अउ काय करबो? पतरी पतरी खाबो। हाँ। अउ तरिया डहर जाबो। ये दे तीर में लखन तरिया हे गा। हाँ, मैं जान डरेंव, घर वाला हा देख, जोशी परिवार हा। साहब जी। बढ़िया केला। मैं जब खानी रसगुल्ला। बालू साय रे। और कच्चे। अउ बढ़िया मिक्सचर। अरे दादा रे। त सब झन हा बढ़िया खवाई करव। तब का? अरे ओकर बर नहीं बलाए। का? ये बाबा जी के भजन लगाहूँ। कहो। अउ बढ़िया प्रेम के साथ छट्ठी मनाहूँ। या, या। तब मनाहू दाई हो। छट्ठी मनाबो। कोन कोन मनाहू हाथ उठा। पब्लिक तरफ भैया। कोन कोन मनाही हाथ उठाओ, हाथ ला तो उठाओ कम से कम। जे मन मनाने वाला हे ते मन हा। एक झन नहीं उठा रे, तुमन कोनो नहीं हो। जेकर जेकर हाथ हे ते मन हाथ ला उठाओ, बाकी झन मत उठाओ। अउ जेकर जेकर हाथ नहीं ते मन गोड़ ला उठाओ। या। या। अब चलो। ओए। बाबा जी के नाम से कम से कम जोरदार ताली बजावा। बोल गुरु घासीदास बाबा की। जय। मैं सुनत हँव कोन कोन जय नहीं बोलावत हे ना। पूरा गाय। चलो, बोल गुरु घासीदास बाबा की, अमरदास बाबा की। हाथ उठा के बोल गुरु घासीदास बाबा की। हाथ ढंग से नहीं उठे ना, एक बार हो जाए। बोल गुरु घासीदास बाबा की। एक बार अउ। बोल अमरदास बाबा की। एक बार अउ। एक बार अउ बोलवा दे, एक बार। एक बार अउ। बोल गिरौदपुरी धाम की। एक बार अउ। नहीं बने। अरे दादा भाई के। बोल सतनाम पिता की। सत्य नाम सही नाम नहीं। ये रितेश कुमार। ओए। सत्य नाम सही नाम नहीं। अउ गिरौदपुरी अस धाम। महंगू दास जैसे संत नहीं। जिहाँ लीन गुरु। सत्य के लूट ला लूट ले। जाओ, जाओ। जेकर कथा हे अपरंपार। मांगे मा खोजे मा नहीं मिले। जेकर कतका करम तो जिला कछेरी रायपुर। वाह, वाह। ये दिनेश कुमार। ओए। अउ थाना अभनपुर गाँव। हमन रहिथन अभनपुर मा। अउ नीलेश गोवर। नीलेश गोवर्धन नाम होता है। ताली बजा के। होता है। जय की क्षय? वाह, सकल काल की जय होना है कि क्षय होना है? हैं? सकल काल की जय कहिबे कि क्षय कहिबे? क्षय मोर भैया हो। होता है सकल काल की क्षय की जय। एक बार बोलो, क्षय की जय। ओहो, सब झन सीख गे तइसे लागथे। सीखेगा। तो चलो, होता है सकल काल की बार बार। अतेक फास्ट मत बढ़े गा, अइसन जाहो। बार बार सब बोलो। ये संसार में आप देख तो हमर निमोरा गांव म हन। आए हन। अहो भाग्य बाबा गुरु घासीदास जी के छट्ठी के कार्यक्रम चलत हे। चलत गा। त कइसे आए हे? कइसे? आज बाबा गुरु घासीदास के चरण में जाबो। जाबो। मगर कइसे जाबो? कइसे? नहीं आता नीलेश कुमार। बता डर। दोनों हाथ ला जोड़ लेथन भैया। जोड़ लेथन भैया। अउ दोनों हाथ ला जोड़ के अइसने जाबो रे। हैं? अइसने जाबो। अइसने घोंडत नहीं जाबो। भैया घोंडत चल दे। ता। अउ दादा नाम ला लेवत लेवत जाबो। अच्छा, उसने जाबो ना। त कइसे जाबो? कइसे? नहीं आता नीलेश कुमार। बता डर। बोल गुरु घासीदास बाबा की। जय। कइसे जाबो? कइसे? ये दे सत्य के महिमा। जय। अरे। अच्छा। नीलेश कुमार। ओए। सतनाम के महिमा अइसे अमृत कस हवय नीलेश। अइसे अमृत कस हे। जेला बड़े बड़े साधु संत मन भी नहीं पा सके। बड़े बड़े कवि मन पार नहीं पाइच। त मैं पा लूं रे। हमन दूनों भाई कहाँ ल पार ला पाबो का? काबर? काबर हे? हाँ। बड़े बड़े साधु संत ओकर कवि मन पार ला नहीं पाइच। हाँ। त हमन दूनों भाई एक झन दूध ओतना वाला पार ला पा ली। एकर का? अच्छा, बेंजो वाला के? का जी? अरे, वइसे बात नहीं नीलेश कुमार। का? ये दे सत्य के महिमा। अच्छा। अरे, अरे। सतनाम के महिमा अइसे अपरंपार हे। अइसे अपरंपार हे। जे कइसे हवय? कइसे? चंदन गिरौद के माटी, ये दे सत्य के महिमा महान भाई, चंदन गिरौद के माटी, के महिमा महान रे भैया, धन हे गिरौद के माटी। ये सत्य के महिमा महान रे संगी, धन हे गिरौद के माटी। सत्य के महिमा। नीलेश कुमार, ओए। ये सत्य के महिमा महान हे भाई, चंदन गिरौद के माटी। सत्य के महिमा महान हे भाई, चंदन गिरौद के माटी। सत्य के महिमा महान रे भैया, धन हे गिरौद के माटी। हाँ, सत्य के महिमा महान रे संगी, धन हे गिरौद के माटी। चंदन गिरौद के माटी रे लाला, चंदन गिरौद के माटी, चंदन गिरौद के माटी। भैया, ओए, गिरौदपुरी गे हस रे? गे हंव गा। के बार गे हस? मैं कह दूंगा 35-36 बार गे। गे हस नहीं? तब जी। मगर अब जाके देखबे रे बाबू। कइसे होगे? एकदम जगह जगह पूरा बदल गे हे भाई। बदल गे। पहिली पहाड़ पर्वत जादा रहिस नहीं। आओ। अब बढ़िया सब जगह बढ़िया सरकार ह। काय? जगह जगह सीढ़ी बढ़िया बइठे उठे के जगह बना बना दे गा। तेकर नाव से काय कहाथंव? कइसे? ये दे चंदन गिरौद के माटी रे लाला, चंदन गिरौद के माटी, चंदन गिरौद के माटी। नीलेश कुमार, काय? चंदन बन गे गिरौद के माटी। एकदम तीरथ बन गे गा। साधु संत के मेला भराथे। भैया, ओए, साधु संत के मेला भराथे, जग जग दिया जलाथे। ओए, ये नीलेश कुमार। ओए। बड़े बड़े साधु संत के मेला भराथे। मेला भराथे गा। जगह जगह दिया बढ़िया बंगला के पान लौंग इलायची माढ़थे। माढ़थे। ओकरे नाव से कहाथंव नीलेश कुमार। कइसे? कम से कम गुरु के नाम ला सुबह शाम ले ले। ले ले दाई हो, बारंबार अइसन अवसर नहीं मिले हो। ये मनुष्य जीवन अउ बारंबार नहीं मिले ना। नहीं मिले। काबर? काबर? ये दे सत्य के महिमा। अरे रे। महान हे दाई। अच्छा। चंदन गिरौद के माटी। महान हे भैया, हाँ, हाँ, सत्य के महिमा महान हे भाई, चंदन गिरौद के माटी। महिमा महान हे भैया, हे गिरौद के माटी। महान हे दाई, हे गिरौद के माटी। ओए, ओए, ओए। अइसे बाबा गुरु घासीदास, बढ़िया सत के पुजारी नीलेश कुमार। या, या। बाबा गुरु घासीदास। अच्छा। या जे दुनिया में हाँ। जइसे अइस नहीं, या, या। त सन 1756 में जनम लेके आइस गा। वाह, वाह। तइसे आज हमर जोशी परिवार में या, या जी। आज तुंहर गांव में आन दाई हो। आए हन। अगर मान लो जाए कथा भागवत में कहीं गलती हो जाही नहीं। अगर गलती हो जाही नहीं हो। त? फेंक के ठेला मार दूं। कौन? बेंजो वाला। हल्का मत का भाई। नहीं बने। अरे भैया, प्रेम के साथ माफी मांग लेबो। माफी मांग लूं। हाँ, माफी मांग लूं नहीं, माफी मांग लेबो। अच्छा, हमन मांगबो। ता जी। कइसे? तो बाबा, आओ। इही मेला बाबा गुरु घासीदास जी के। हाँ। ओकर जीवन चरित्र कथा ल बताबो। बताबो। जितना हो सके ततका धुर जाबो। हाँ। हमन तो पैसा में लग के आए हन। पैसा में लग के आए हन। तुमन सुनो चाहे मत सुनो, हमन तो पैसा लेके जाबो। जाबो। तो तुहर तो अपना है। हाँ। काबर हमर मन के कार्यक्रम लगातार चलत मोर दाई हो, दू चार दिन में। अउ दिसंबर में फिर लगातार चलथे। मगर मैं काय कहत हंव, अगर साथ दुहू त बढ़िया भजन लगाबो, आगे बताबो कथा का होथे बाबा जी के बारे में। अगर तुमन अगर साथ दुहू, हाँ। त काली अतके बेर ला चली। ले, मार डर बेकार है। नहीं बने। अरे दादा, माँ तो दू चार घंटा गा लेबो कहत हंव। अउ नहीं, त बढ़िया आरती करा लेबो। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। ये नीलेश कुमार, बाबा जी के कथा अपरंपार हे रे। अच्छा। बड़े बड़े साधु संत मन हा बाबा जी कथा नहीं जान सकी। नहीं जान सकी। त हमन छोटे छोटे बालक ह जानबो रे। नहीं जान सकन। कइसे जानत? कइसे? बाबा सतनाम पिता हा। हाँ। एक अइसे समय होइस कि आप देखो। हाँ। हमर चैनल कहाँ तक रुके रहिस हे? कहाँ हे? बाबा अमरदास के कथा हो रहिस हे। हाँ। बाबा अमरदास के जनम हो रहिस हे। या, या। उही मेला हमर चैनल रुके रहिस हे। हाँ। अब आगे के कथा ल चैनल के माध्यम से अउ देखत जाहू दाई हो। या, या। इही मेला हमर चैनल आगे बढ़त हे। बढ़त हे। जइसे ही बाबा जी के शादी होथे। वाह, वाह जी। बाबा गुरु घासीदास के शादी होथे मैया हो। अच्छा। बाबा गुरु घासीदास सत्य के पुजारी मैया हो। सत्य के पुजारी हे। आजकल कोई सत्य बात बोलने वाला हे? कोई नहीं। सुबह ले उठत त रात दिन काय कहत हे? ए दे बइठ के मुंह देख। एला कहिथस का तेला रे? ओसने कहिथे कहत हे। मैं एला कहत का कहत? मैं कइसे कहिथों हूँ जी ओला? अइसे ना? का? ये संसार में माता ओकर जलन, ओकर कुकरी, एकर चाली, ओकर जोड़ी मारी। हे नहीं? का का? ये पाप ला, अत्याचार ला दूर करे बर बाबा जी जनम लेके आए रिहिस गा। या, या। मगर ये दुनिया में कोई ओकर मात बात ला कोई नहीं हे। मानने वाला हवय? कोई नहीं हे। बाबा सतनाम पिता हा। वाह, वाह। जइसे बेटा अमरदास के जनम होइस नहीं। या। बोलिए बाबा अमरदास की। जय। जइसे बाबा अमरदास के जनम होइस, तब गांव के नगर निवासी मन कइसे खुशी मनावत हे? कइसे? कि चलो भैया बाबा जी के जनम होगे कहिके। हाँ। गांव के नगर निवासी दाई हो। गांव के नगर निवासी बाबा जी के जनम होगे, अइसे सोच करके। हाँ। का करे हे? कइसे? बंगला के पान लौंग लइची ल पकड़ के। हाँ। बाबा जी के चरण में जाबो के कइसे जावत हे? कइसे? हे सतनाम पिता। हाँ। आज देख तो तोर घर जगत के पालनहार के घर प्रतापी बालक जनम लेके के। वाह, वाह। दोनों हाथ जोड़ करके भैया। या, या जी। कइसे सुमरत आवत? कइसे? तोला सुमिरत हँव बाबा सत्यनाम के पुजारी ला। सुमिरत हँव बाबा सत्यनाम के पुजारी ला। ये सत्य नाम के पुजारी तोला बंदाथंव बाबा, सत्य नाम के पुजारी ला। सत्य नाम के पुजारी तोला ये सत्य नाम के पुजारी तोला बंदाथंव बाबा, सत्य नाम के पुजारी ला वंदना। नाम के पुजारी तोला बंदाथंव बाबा, नाम के पुजारी। भैया, आज बाबा सतनाम पिता हा, या, या। ये जगत के पालनहार हरे। पालनहार हे गा। अगर बनाबे ना, तब बने ढंग से बना, अउ नहीं फिर मत बना बाबा जी के गांव के नगर निवासी मन हा। या, या। दोनों हाथ जोड़ के कैसे आवत? सुमरने लग गे। लौंग, इलायची, बंगला पान। पान प्रसाद ला पकड़ के। या, या जी। बाबा जी के चरण में चढ़ाबो कहिके। या, या। अमरनाथ गुरु चरण में चढ़ाबो कहिके। वाह, वाह जी। गांव के नगर निवासी मन कैसे आवत हे? कैसे? तोला सुमिरथंव बाबा सतनाम के पुजारी ला। बाबा सतनाम पुजारी ला। तोला सुमिरथंव बाबा सतनाम के पुजारी ला। गिरौदपुरी के बाबा तैं हा रहइया हो, तैं हा रहइया। ए गिरौदपुरी के बाबा तैं हा रहइया, तैं हा रहइया। गिरौदपुरी के बाबा तैं हा रहइया हो, तैं हा रहइया। ए गिरौदपुरी के बाबा तैं हा रहइया, तैं हा रहइया हो, तैं हा रहइया हो, तैं हा रहइया हो, तैं हा रहइया। भैया, ओए। संतोष जोशी, या, या। पूरा परिवार मिलके, अच्छा। बाबा गुरु घासीदास जी के चरणों में, अच्छा। 101 रुपया के सप्रेम भेंट दान दे हे। दान दे हे। बोल उसके श्रद्धा भक्ति की जय हो। मगर, ओए। जोशी परिवार के आज देखत हस। कैसे? बढ़िया कतना भाव रूपी, बढ़िया सब झना चाय नाश्ता चलत हे। एक नंबर। है नहीं? उही ल देख के नहीं, बाबा महमूदास के घर में। हाँ। बेटा घासीदास के, ओकर बेटा अमरदास के जब जनम होइस नहीं, जनम होइस तब? तब बढ़िया काय करे हे? काय? गांव के नगर निवासी मन ला चाय नाश्ता। अइसने काखे चाय। करे? काखे चाय नहीं कहा दादा। का? काखे चाय। हाँ, काखे चाय का। बाबा जी बढ़िया सब झन ला। हाँ। कैसे पिलावत हे? कैसे? नहीं जानत हस? बता दे। आज बाबा गुरु घासीदास के चरणों में कैसे पिलावत हे? कैसे? आइए मम्मी, आहा। अच्छा। सब झन ला दे दे चाहा, चाहा। आइए मम्मी, आहा, आहा। सब झन ला दे दे चाहा, चाहा। आइए मम्मी, आहा, आहा। सब झन ला दे दे चाहा, चाहा। आइए मम्मी, आहा, आहा। लहू मला दे देना चाहा, चाहा। ये चाहा ला पियावा, सब ला जगावा, चाहा ला पियावा, सब ला जगावा, चाहा के मजा हे हजार। चाहा। चाहा। रहा ना। चाहा। रहा ददा लानत हे। चाहा। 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 रहा। लानत बेटा, घर दुरिहा हे। ओए। आइए मम्मी। आइए मम्मी। बोल बाबा गुरु घासीदास की जय। अइसे बाबा गुरु घासीदास के कथा हा बेटा अमरदास के जइसे जनम होइस, तब आनंद ही आनंद छा गे गा। छा गे। घर में दीदी, फूफा, भाई, बंधु मन सब झन आ गे। सब आ गे गा। बाबा अमरदास के जनम में भैया हो। वाह, वाह जी। साधु संत आ गे। आ गे। अउ साधु संत मन आके का करे हे? कइसे? बढ़िया प्रेम के साथ बेटा ला आशीर्वाद देने लग गे गा। बाबा अमरदास के कथा अपरंपार हे नीले। पार हे गा। ये दे अमरदास के ओकर जीवन के कथा ला आगे बढ़ाबो। बढ़ाबो। बाबा अमरदास के जइसे ही जीवन धीरे धीरे आगे बढ़े भैया हो। बाबा अमरदास के जइसे जीवन के कथा आगे बढ़िस हे। तब? मैं का बतावंव? बाबा सतनाम पिता दया के सागर रहय। दया के सागर हे। बाबा जी हा बढ़िया दया के सागर रहय। या, या। उही दया के सागर में। अच्छा। हमर भैया मन हा आओ। प्रेम के साथ नहा लेबो का कहिके। या, या। कोन कोन हा दान करे हे? बता दे। बाबा जी के चरण में आहे। आओ। हमर दास गुरु, अमर गुरु, आसन परिवार, जतिन रात्रे हर का? जतिन रात्रे सबो परिवार मिलके या, या। बाबा जी के चरणों में अच्छा। 50 रुपया प्रेम भक्त दान दे हमर भैया हा। दे गा। सदा ओकर घर में का होवय? का होवय? आसने लगे। अब अइसने हमला देते रहय। कहीं आय तो देते रहे। नहीं बने। अरे भैया, बाबा जी के बढ़िया आसन लगते रहय। हाँ। मगर कइसे करे हे? कइसे? बाबा जी के जइसे जनम होथे, जीवन चरित्र कइसे आगे बढ़ाथे? हाँ, ईश्वर निषाद के तरफ से बाबा जी के भजन में 10 रुपए सप्रेम भेंट किए हैं। बोल उनके समस्त परिवार की जय, उनके श्रद्धा भक्ति की जय। बाबा अमरदास जइसे ही 1, 2 दिन, 3, 4, 5, 6, 7 दिन के होइस नहीं, तब? तब बढ़िया छट्ठी मना डरिस। मना डरिस। अब सातवां आठवां दिन के बाद बढ़िया का करथे? काय? बढ़िया सब सगा सोदर जब धरिस नहीं, तब? तब बाबा जी बढ़िया नहवा धोवा के वाह, वाह। मस्तक मा चंदन लगावन लगे हो। क्या हो गए? वाह भैया। ओए, ये माता मन ला पूछ तो। ये भैया, ओए। बाबा अमरदास के बढ़िया जब छट्ठी हो गे नहीं। छट्ठी हो गे। त का करे हे? कइसे? मस्तक मा चंदन लगावन लगे हो। वाह भैया। भैया, ओए। वाह, वाह। ओए। ये मैया हो, अच्छा ये बताओ, नहा धो कोन चंदन लगाथव? ईमानदारी से ना, ये गुरु मन। आजकल सब क्रीम पाउडर के लगइया हे। अरे दादा, ओकर बात नहीं कहत हंव। नहा धो कोन अच्छा बढ़िया दिया जला के बढ़िया अपन मस्तक में चंदन लगाथे, ईमानदारी से बताओ दाई हो। लगाथव? कोई नहीं हे। तभे त पाउडर के रेट ह बढ़त हे। तब जी, उही फोरन लवली। अरे भैया, तुमन लगाथव बाबू हो? कामा लगाथव? ये मन तो रोज लगाथे, मगर सांझ के लगाथे। अरे दादा, ओसना नहीं लगाय ल कहाथंव। तब? बाबा जी के बढ़िया नहा धो के मस्तक में चंदन लगाय ल कहाथंव। या, या। लगाथव नोनी हो? मत लगाय कर। अउ ये लगाय कर, काला बताओ। काला हे? बढ़िया मुंह में जैसे लाल लाल दिखथे तेला। तब जी, वाह, एक नंबर। तैसे नहीं, ओए। बाबा जी के जब बढ़िया नहा धो का लगा हे? काय? मस्तक मा चंदन लगावन भैया। ए भैया। माथे मा चंदन गा लगावा। ऐसे बाबा को मत भैया। ओए। हिमांशु जोशी। अच्छा। अउ दीक्षा जोशी। हाँ। अभी वो नानेच कुन पिला हे। अच्छा, एकदम रे। तब जी। का होय होही? दोनों कोई मिल करके। अच्छा। बाबा गुरु घासीदास के चरण में। मगर कोन ए मन ह? कोन हे? दानी तुमन कहा हो, अउ दाता बन जा। ताली बजा के। हाँ, हाँ, दानी तुमन कहा हो, अउ दाता बन जा। दानी तुमन कहा हो, दाता बन जा। हाँ, गिरधपुरी के माटी, गिरधपुरी के माटी, मस्तक मय लगा हे। दानी, दानी। ए नीलेश कुमार। ओए। आज जतका दान देवत ते मन कोन हे? कोन हे? दानी बन जावे मोर भैया। दानी बन जावे भैया, सदा दिन मन दान करते आए। आओ। दानी तुमन कहा हो, दाता बन जा हो। दानी तुमन कहा हो, दाता बन जा। हाँ, हाँ, दानी तुमन कहा हो, दाता बन जा। अइसे बाबा अमरदास के ओकर जीवन चरित्र कथा हा या, या। धीरे धीरे बढ़त हे। बढ़त हे। या आज बाबा अमरदास गुरु हा। वाह, वाह जी। गिरधपुरी के जन चंदन माटी में जनम लेके आइस गा। अच्छा। जइसे गिरधपुरी के चंदन माटी में जनम लेके हे। बाबा। बाबा जी ह धीरे धीरे बढ़ने लगे गा। हाँ। जइसे बढ़िस बाबा अमरदास। तब? 1 महीना, 2 महीना कहिते कहिते आज देख तो 5 साल के होगे। या, या। बाबा जी के साल के होगे? 5 साल के। तोर अभी कतका उमर चलत बेटा? मोर? हाँ? 19.5। लबारी मत मार कर। या। चलत तेला बतात हँव जी। अउ के झन लोग लइका हे? 4.5 झन। एक ठक अउ झूठ। या। दुनिया के दू झन, तीन झन, चार झन लोग लइका होथे। देख जी, मैं हवे तेला बतात हँव। कइसे होगे हे? मैं आज तक सच नहीं बोले, तुँहर मन के आगू में झूठ बोल दूँ दाई हो। वाह बेटा। अरे भइया, मैं कहत हँव। कइसे? के झन लड़का हे अउ के झन लड़की हे, कहत हँव रे। मोर एको झन लड़की नो हे। सब लड़का च हे। पूरा बेटा च बेटा हे। अब पूरा 4.5 हवे। त कइसे 4.5 होइस? या। बताबे माता मन ला। पूरा डेलहौड़ी चले हे। आहा। चाची। के साल में शादी? के साल में तोर शादी हो गइस रे? मोर हा? हाँ? मोर इसी के में 17.5 में हो गइस। अइसे? तभो नहीं लइका मन ह नहीं जुटत हे। या। काबर 19.5 साल के हस का? ताजी। मतलब पूरा कोनो एके साल में होगे हे का? हाँ। वाह, कुकुर पिला हे का रे? आय। ओए। कुकुर माकर पिला हे का रे? या, अनाप शनाप मत बोल जी। तब पिला हे। चल बतात हँव। अच्छा, लड़का च लड़का हे ना? ताजी। तइसे बाबा अमरदास के। ओए। सब झन हा बढ़िया धीरे धीरे कोई दू झन, तीन झन होथे। वाह, वाह। मगर ये काय बताओं? कइसे? ये मानुष तन हे भइया हो। हाँ। तहूँ बने कहत हस। कइसे? तेह तीन झन बड़े बड़े होय तो। अरे दादा, एक दू झन जुड़वा जुड़वा होय। अच्छा। पूरा बात ला सुन ले कर। हाँ। ता? अउ? अउ दू झन जुड़वा हे। हाँ। एक झन अभी आधा सीसी हे। अच्छा, मतलब तोर घर के हे? ता? मतलब बोल गिन के 4.5 कहत हस तब रे। जी। त मोला कहाँ पोता हे? पोता हे? नहीं पता हे, हाँ, पता हे कइसे का? तइसे नहीं। ओए। बाबा अमरदास अब 5 साल के होइस नहीं। वाह, वाह। त कहाँ जावत हे? कहाँ हे? चलो भइया। ओए। मोर बेटा के साथ शिक्षा पाहूँ कहिके। या, या। बाबा घासीदास मोला का ज्ञान बतावत हे? काय? पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम, बइठे हे तना। ताली बजाओ, ताली। पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम, बइठे हे तना। कोई ताली नहीं बजावत, देख बाबा जी के नाम से बढ़िया। अपन अपन बेटी बेटा से प्यार हवय कि नहीं हे? कोन कोन ला नहीं, हाथ उठा। मतलब मुही बस ला नहीं हे। ते पइसा कमाथस, ओमन ताली बजाही। अरे दादा, मैं अपन बेटी बेटा के नाम से कहत हँव। अइसे? पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम। पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम। ये बइठे हे तना ताक मा बाबा, बइठे हे तना ताक में। आ बइठे हे तना ताक मा बाबा, बइठे हे तना ताक मा। आ बइठे हे तना ताक मा बाबा, बइठे हे तना ताक में। ये बइठे हे तना ताक मा बाबा। अपन अपन बाल गोपाल के नाम से एक बार जोरदार ताली। बोलो अपने अपने बाल गोपाल की। ओकर मन बर लॉकडाउन हे का? गए। अउ सुनो ना, तुहरो बाल गोपाल होही का जी? ईश्वर दास चेलक। या, या। भैया हा अपन पुत्र परिवार के नाम से 50 रुपए प्रेम भक्ति दान दे हे। जब बोल उसके श्रद्धा भक्ति की। जय। बोल अपने अपने बाल गोपाल की। जय। चलो। स्टेडियम का सदस्य रहने वाला घनश्याम भैया हा 50 रुपए का प्रेम दान दे हे। हाँ। बोल उसके श्रद्धा भक्ति की। जय। चलो। पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम। पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम। पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम। बइठे हे तना ताक में। पढ़ो, पढ़ो सोवा हो सत्य नाम। मगर अपन बाल गोपाल लइका ला कइसे पाठ पढ़ाबो कहत हे? कइसे? आज देख तो हमन अपन बाल गोपाल ला शिक्षा दे बर देवत हन मोर दाई हो। देवत हन। मगर गलत शिक्षा देवत हन। कइसे? कइसे? काय? पहिली के मन बढ़िया स्कूल जावय, बढ़िया गुरुकुल, माँ बाप के इज्जत करे। हाँ। मगर आजकल के माँ बाप मन हा कइसे? अपने लइका मन ला सुबह ले उठत त काय कहत हे? काय? ए बाबू, ओए। ए बेटा, काय? जा त 5 रुपया का लाबे? हप्पू बीड़ी लाबे। जा। त हम ये मन अपन बेटा ला ज्ञान देवत हन कि नहीं देवत हन? का गा? समझो मोर दाई ददा हो, तुंहर मन से हाथ जोड़ के विनय हे। आओ। अपने बेटी बेटा ल गलत रास्ता मत भेजो। मत भेजो, भले मंजन मत भेजो। हैं? नहीं बने। अउ दादा, अपने बेटी बेटा ल गलत रास्ता दिखाना चाहिए का? नहीं दिखाना चाहिए का? मगर आज के मानव समाज ला देखत हव। देखत हव। अपने बेटी बेटा ले आज देखत हव। आओ। गलत चीज ला लाय बर भेज देत हव। वही बात हे। कइसे? बाबा गुरु घासीदास हा। आओ। या हो निसा दिन रहत अचेत मा चला जाओगे। या हो निसा दिन रहत अचेत मा चला जाओगे। या हो निसा दिन रहत एक चीज अउ बता देथंव भैया हो। कइसे? इहाँ सब झन कैमरा में कैद होवत हव ना। सबो झन, हाँ। जतका झन बइठे ते मन, हाँ। काकरो बारे में चाली करहू तहू सुना जाही। तब का, चाली मत करहू, देख ताक के करहू। का बा, बढ़िया बइठे रहा। हाँ। अइसन पूरा ये देश विदेश में जाही ही वीडियो कैमरा। त सरईपाली बसना, देख ताक के फंसना। फंसना नहीं कहत हंव दादा। बाबा जी के नाम ला बढ़िया प्रेम के साथ ले लो कहत हंव। हाँ। पढ़ो, पढ़ो तो आहो सत्य। बोलिए बाबा गुरु घासीदास की जय। सत्यनारायण बारले कहा। सत्यनारायण बारले भैया, 30 रुपया के सप्रेम भेंट दान दे हे। ए बने। ओए। हर्ष जोशी के ना भाई। अउ हर्ष कुमार जोशी हा। जोशी हा, 105 रुपया के प्रेम भक्त दान दे हे। मोरे दान देवैया। ये दे जय जय ये दे सोने स्वामी माँ। ये दे दान देवैया। ये दे गुरु या बाबा के। ये दे मंगल या पत्नी, ये दे लख लख हो आए। भैया, बाबा गुरु घासीदास जी के चरणों में जो दान करत नहीं, करत हे। तेकर दान हा सतलोक जाए। अउ सबके पैसा मोर जेब में आए। बिकाऊ खिंचा रे, सुखित नरंगे। बिकाऊ अउ सुनील दोनों हन 20-20 रुपया दान करे हे। दान करे भैया मन। मगर काबर हे? काबर हे? सत के जपैया गुरु। अइसे बाबा अमरदास 5 साल के होगे गा। अच्छा। जइसे ही 5 साल के होथे बाबा अमरदास हा। वाह। बाबा अमरदास जइसे 5 साल के होथे मोर मइया हो। या, या। त कइसे घूमे हे? कइसे? अली गली मा मोरे घूमन। वाह भैया, जय हो रे। भैया, ओए, हाँ, अली गली मा मोरे घूमन लगे भैया हो। बाबा रे, का हो गे? अली गली में घूमत बाबा हंसराज के बेटा अमरदास हा। या, या। अली गली में घूमते घूमते। अच्छा। हाँ, सत्य नाम, सत्य नाम बोलन लगे भैया हो। अली गली में घूमते घूमते बाबा अमरदास सतनाम, सतनाम जपत हे। है नहीं? हाँ। सत्य के नाम लयो लेवन लगे हो। वाह संगी। भैया, जय सतनाम। जय सतनाम। बाबा अमरदास। सतनाम, सतनाम। रटन लगावत हे। रटन लगावत हे। बाबा अमरदास हा कइसना पुजारी रहे? सत के पुजारी रहे गा। हाँ। लइका सियाने लला खावत भैया। लइका अइसे बाबा गुरु घासीदास के बेटा अमरदास। या, या। अली गली में 5 साल के होगे रहे गा। 5 साल के होगे। जइसे 5 साल के होथे बाबा गुरु घासीदास के बेटा अमरदास। बाबा। एक दिन ओला बलाए बर आथे सबो संगवारी गा। कब? ये अमरदास। ओए। ये बाबा अमरदास। का जी, का गा? ते रात दिन सतनाम, सतनाम बाबा जपथस। जपथस। त गांव वाला मन ह बाबा घासीदास ला बलाए बर आथे। बलाए बर आगे। ये घासीदास। का गा? आज तोर पहली बेटा हो हे। हो हे। मगर पहली बेटा के नाम से ते छट्ठी मना डरे, सब चीज कर दे। कर दे। अब गांव देवता पूजा करवा हस। गांव हूम देवा हस। गांव हूम देवा हस। बाबा घासीदास ह सबो सियान ला कहिथे, कइसे कहिथव गा ददा हो? हाँ। ये दे हमर घर ना पूर्वज ह नइ जानत हन हूम जग ला। हमर पूर्वज नइ जानत, मैं कइसे जानहूँ गा? अउ ते हमला हूम जग ला कहिथस, हमन नइ जानन बाबा। हमन ओतका बात ला जानबे नइ करन। हमन तो रात दिन सतनाम के जपइया हरन बाबा। वाह, वाह जी। नहीं बेटा, तोला हूम जग दे थोड़े कहत हंव गा। तब? सामान ला ते लानबे, बाकी काम ला हमन करबो कहत हंव। अच्छा। मतलब ना तोर बेटा अमरदास होय नहीं? होय। तब पहिली बेटा के नाम से तोला गांव में पूजा करवा लगही कहत हंव। अइसे? बाबा घासीदास ओतका वचन सुन के गांव वाला मन समझावत हे। कइसे? कि भैया हो, तुमन हूम जग के बारे में मत बतावा। मत बताओ। मैं तो सुबह शाम सतनाम के नाम ला लेवइया हंव बाबा। वाह, वाह। ये ओतका हूम तक वाला बात ला जानबे नइ करव। बाबा घासीदास ला कतको झन सियान मन कहिथे लुभावत रहय। या, या। घासीदास तोला कम से कम ना हूम जग देवाय ला लगही तब। देच ला लागही तोला। अइसे? तब जी। गांव के नगर निवासी मन बाबा घासीदास ला वाह। अनगनित लुभावत रहय। हव। मगर कहे हे। कइसे? बाबा गुरु घासीदास सत के पुजारी रहय गा। या, या। काकरो वचन ला नइ मानिस। नइ मानिस। आके माता सफरा ल कहिथे कि नारी सफरा। हव। सुनत हस वो? कइसे? ये दे गांव के मन, गिरौदपुरी के मन कहत रहिसे कि बेटा अम्बादास के जनम होय हे। 5 साल होगे, अभी तक गांव के पूजा नइ करवाया देवता के कहिके। हाँ। गांव के मन कहत रहिसे, अब कइसे करबो ले बता। कहत हे तेला कहन दे वो, हमन जिंदगी में नइ करन ते काबर करबो? मोर मन के बात ला ते जाने नहीं। हाँ। तिही सती नारी हस। काबर? ये दुनिया के तारने वाला कोन हे? जे पति परिवार ला घर ला चला रहे, तिही नारी कहिथे। तिही ला नारी कहिथे। अब आजकल के नारी मन ह। कइसे? आजकल के नारी मन ओसने ज्ञान के बात बताही। हाँ, नइ हे। बने ताय खाय मिलही जान लान, अइसे कहना। आपका। मगर देख माता सफरा ह। कइसे? अपन पति के कइसे समझाय हे? कइसे? ते बने कहत हस पति महाराज। हव। हमन आज तक हूम जग ला नइ जानेन, हूमन नइ देवन, चल। नइ देवन। काहीं करही त करही देवता ह। या, या। अइसे सोच के हव। दोनों नारी पुरुष का जो सुमरे हे। काय? मोरे सत्य नामे, सत्य नामे। कइसे हाथ जोड़ के बढ़िया आसन दिया जला करके। सतनाम, सतनाम सुमरत हे। कभी आज तक कोई माता पिता मन अपन घर में दिया जला के गुरु के नाम ला सुमरे हवय? कहाँ सुमरही ददा, इहाँ तो रात दिन सुबह का हर घर घर में झगड़ा लड़ाई हवय। झगड़ा लड़ाई होवत हे अउ शाम के गोभी फुलावत हे। अउ करहा मत कह कर। का? अरे भैया, माता सफरा बाबा घासीदास। हव। गांव वाला मन के बात ला सुनिस नहीं। या, या। त दोनों झन मिल करके। वाह, वाह। मोरे सत्य के दिया लगा, ये जल। सतनाम के दिया जला करके। जला दीस। अउ मोरे पाने प्रसाद लगा। भैया, ओए। ये दे माता सफरा। या, या। अउ बाबा गुरु घासीदास। अच्छा। सत के नाम ला लेकर के नहीं। हव। अपन वही माता सफरा। वाह, वाह, वाह। अउ वही बाबा गुरु घासीदास। या। सत नाम के नाम से बंगला के पान चढ़ा दी। हव। लौंग इलायची चढ़ा दी। हाँ। जइसे बंगला के पान लौंग इलायची के चढ़ाथे भैया हो। या, या, ये। उही जगह ला तो हम का सुनते हैं। कइसे? अबे देख तो। हाँ। ये दुनिया में अउ का करबो? अउ का करबो वो दुनिया में? चल अब बढ़िया हमन एक काम करबो। कइसे? अब अपन जीवन ला तारे बर तो कहीं कुछ काम करे लगही। बिल्कुल कहीं कुछ ना काम करे लगही, तेकर सेती एक काम करबो। कइसे करबो? चल ना दोनों झन जाके झिल्ली बिनबो। झिल्ली नइ बिनन। हाँ। अउ ददा ते टंगिया ल धर। काबर? ये दे गिरौदपुरी जंगल में बिकट लकड़ी हवय, सुक्खा सुक्खा। हाँ। तिही ल बढ़िया काट काट के छोटे छोटे टुकड़ा बना के नइ लानबो। काट काट के लानबो, बेंजो वाला भूंजबो। अरे! ओका बने कहा था। बढ़िया छोटे छोटे लकड़ी तेला काटबो। काटबो। अउ बढ़िया चलो, बढ़िया सुबह बासी पानी धर लेथन वो। या, या। तब पहिली के माता मन 4 बजे उठ जावय। उठ जावय। आजकल के माता मन के बजे उठथव? वाह। कहाँ ले उठही ददा? साहब जी। अब आजकल के बाबू पीला मन के बजे उठथव? वो 6 बजे दुनिया उठथे, तेला जानत। पहिली के मन 4 बजे उठ जावय। उठ जावय। अउ नहा धो बढ़िया मस्त बढ़िया घर दुआर ला बढ़िया लीप पोत डरे। माता मन हरे। का गा? अब बाबू पिला मन का करे? कैसे करे? बढ़िया नहा धो बढ़िया प्रेम के साथ घर में अपन दिया जला रहे रे। या, या। अब आजकल के बाबू पिला मन ह। हाँ। 6-7 बजे खुदे उठत हे। खुदे उठत हे। अउ माता मन खुदे 6-7 बजे उठत हे। उठत हे। त काला दिया जलाही, काला अगरबत्ती जलाही? तब जी। बाबा माता सफरा, बाबा महंगूदास के बहू। वाह, वाह। माता सफरा मैया हा। आओ। बढ़िया सुंदर सुबह उठ के। या, या। अउ सुंदर सुबह उठ के का करे हे? कैसे? बाबा सतनाम पिता के जय जयकारा लगा करके निक निक भोजन बनावय गा भैया, बाबा के गुरु यो। हाँ, हाँ, निक निक भोजन बनावय गा भाई, बाबा बाबा घासीदास बर सुबह उठ के निक निक के भोजन बना करके बनावत हे। ये दे भाव के भोजन दया के डाले। भैया, ओए, भाव के भोजन दया के डाले, प्रेम के चटनी बना। ओए, ओए, बाबा घासीदास बर नहीं। या, या। मोर पति लकड़ी काटे बर जाही कहिके। या, या। बढ़िया भोजन निक निक के। या, या। दाल, आओ। चटनी कैसे बनावत हे? कैसे? प्रेम के भोजन बनावन लागे। प्रेम के भोजन बनावन लागे। प्रेम के भोजन बनावन लागे। माता सफरा माई। प्रेम के भोजन बनावन लागे। माता सफरा। बोलिए गुरु घासीदास बाबा की।